वेलकम बैक व्यूअर्स। क्राइम वाच जे इन हिसे में पाण हलंदासीं शिकारपुर में अमन वारी सूरत हाल हिकु भेरो ॿीहर ख़राब थी वई आहे। ॿुधायो वञे पियो त हींअर ताईं शिकारपुर में 4 यरग़माली मौजूदु आहिनि कच्चे जे धाड़ेलनि वटि। पहिरियां पुलिस जो उत्तर में ख़ासि तौर ते सखर, शिकारपुर, कशमोर, कंदकोट ऐं घोटकी ज़िलनि मां जेके माण्हू आहिनि कच्चे वारे जेको इहो सिंधू दरिया जो ॿेट आहे उते जेके मुग़वी हूंदा हुआ उन्हनि जे हवाले सां पुलिस वटि इहो हिकिड़ो उज़ुर हुयो, एक्सक्यूज़ हुयो त उते माण्हू सॼी सिंध मां या मुल्क जे मुख़्तलिफ़ हिसनि मां औरताणे आवाज़ ते हिरखिजी पहुचनि था ॾोहारियुनि वटि। इन करे पुलिस मजबूर आहे इन ॾोह खे जेको अगवा जहिड़ो संगीन ॾोह आहे उन ते पुलिस ज़ाब्तो न पई आणे सघे। पर बदकिस्मती सां हीअ जेके शिकारपुर मां 4 ॼणा अगवा कया विया आहिनि 2-3 अलॻि अलॻि वारदातुनि में, उन चइनी खे ॾोहारियुनि जे टोलनि कच्चे मां निकिरी अची अगवा कयो आहे बाज़ाब्ता। ख़ासि तौर ते जेका रिपोर्टूं आहिनि त रमज़ान मुबारक जे महीने में तरावीहूं पढ़ाए वापसि मोटंदड़ पेश इमाम अब्दुल सबूर कलोड़ो ऐं मौलवी अली अकबर हकड़ो खे फैज़ू थाणे भरिसां अगवा कयो वियो आहे। यानी ही 2 आलिम दीन हुआ जेके तरावीहनि जहिड़ो फ़र्ज़ु अदा करण खां पोइ वापसि थिए वरिया त ॾोहारियुनि जे टोले संदन अॻु वठी खेनि अगवा करे पाण वटि बांधी बणाए रखियो आहे ऐं हींअर उन्हनि जी बाज़ियाबी एवज़ उन जे वारसनि खां 1.5 करोड़ रुपयो भुंग तलब करे रहिया आहिनि। इन ॿिन्ही मौलवी साहिबान जी वीडियो बि हिकिड़ी आयल आहे सोशल मीडिया ते जेका वायरल थिए पई, जंहिंमें ही ॿई जेके मुग़वी आहिनि पंहिंजे वारसनि खे इहा गुज़ारिश कंदे नज़र अचनि पिया त उन सां ज़्यादती थिए पई। ॾोहारी धाड़ेल उन सां ज़ुल्म करनि था, इन करे धाड़ेल जेको बि भुंग तलब करनि पिया उहो हर सूरत में मैनेज करे धाड़ेलनि खे ॾिनो वञे। हिन क़िस्म जूं वीडियोज़ जेके आहिनि यकीनन तव्हां इहा वीडियोज़ जेका आहे मुग़विन जी ॿिन्ही जी तव्हां इहा वीडियो ॾिसंदा हूंदव स्क्रीन ते। हिन क़िस्म जूं वीडियोज़ धाड़ेल पाण रिकॉर्ड करनि था हिन मुग़विन जूं ताकी हू हिननि मुग़विन जे वारसनि खे, हिन जे अज़ीज़नि खे, हिन सां मुहबत कंदड़ माण्हुनि खे इमोशनली ब्लैकमेल करे सघनि। ॾोहारी त ही पंहिंजो जेको अटैम्प्ट करनि था पंहिंजी भुंग हासिलु करण लाइ ऐं मुग़विन जे वारसनि खे इमोशनली ब्लैकमेल करण लाइ, पर जॾहिं हिन क़िस्म जूं वीडियोज़ व्यूअर्स सोशल मीडिया ते वायरल थियनि थियूं तॾहिं पुलिस जी जेका पत आहे उहा वाइखी थियो वञे ऐं पुलिस जी परफॉर्मेंस जूं जेके लॿाड़ूं ऐं दावाऊं आहिनि उन्हनि जी जेका समूरी क्रेडिबिलिटी आहे उहा चैलेंज थियो वञे। साॻे ई शिकारपुर ज़िले सां तालुक़ु रखंदड़ जेको ॿियो मुग़वी आहे महमदाबाग थाणे जी हद मां ॿुधायो वञे पियो त इनायतुल्ला सूमरो नाले पोरियत खे अगवा कयो वियो आहे। हीउ जेको पोरियत हुयो महमदाबाग शिकारपुर ज़िले जो थाणो आहे जिते हीउ हिकु मोबाइल फ़ोन जे टावर जो चौकीदार मुक़ररु हो ऐं राति जो हुते चौकीदारी वारी गर्ज़ सां मौजूदु हुयो, जितां धाड़ेलनि जो टोलो खेसि अगवा करे कच्चे तरफ़ खणी वियो आहे ऐं हाणे खेसि बांधी बणाए उनजे वारसनि खां भुंग तलब कयो वञे पियो। टियों वाक़ियो हिन खां बि वधीक संगीन ऐं छिरकाईंदड़ आहे त ॾोहारियुनि जे हिकु टोले शिकारपुर जे जेको मेन रोड आहे कंदकोट शिकारपुर रोड, उन रोड ते अची करे हिकु ट्रक खे रोके उन ट्रक जे क्लीनर लंजो लाड़ो थाणो ॿुधायो वञे पियो, उतां उन ट्रक जे क्लीनर सादिक लाशारी खे अगवा कयो आहे। यानी कल्ह जॾहिं पुलिस इहा दावा कंदी हुई त माण्हू पाण औरताणे आवाज़ ते हिरखिजी अची धाड़ेलनि जी अॼुल कोड़किन में फासनि था, पुलिस इन समूरी सूरत हाल में बेवस आहे। माण्हू पंहिंजे दिलि जे हथां या दिली जज़्बनि जे हथां मजबूर थी पाण वञे कच्चे में धाड़ेलनि वटि पहुचनि था। पुलिस उन ॾोह जो इहो एक्सक्यूज़ पेश कंदी हुई, पर हीअ जेका सूरत हाल अॼोकी डेट में शिकारपुर में आहे 4 माण्हू अगवा आहिनि ऐं 4 ॼणनि खे ॾोहारियुनि जे टोलनि अटैम्प्ट करे अगवा करे कच्चे में वञी बंदि कयो आहे। एहतजाज कयो वञे पियो मुग़विन जी बाज़ियाबी लाइ। मुख़्तलिफ़ क़िस्म जूं ख़बरूं आहिनि। ख़बरूं इहे बि आहिनि त पुलिस हिननि ॾोहारियुनि खे कंट्रोल करण लाइ या हिननि मुग़विन खे बाज़ियाब करण लाइ कच्चे अंदरि मुख़्तलिफ़ कार्रवायूं करे ॾोहारियुनि जी कम्यूनिटी या उन्हनि सां ब्लड रिलेशन रखंदड़ 26 जे लॻभॻि औरतूं पिणु पंहिंजी ग़ैरक़ानूनी हिरासत में वरितियूं हुयूं, जिन मां 4 औरतूं अदालती छापे दौरान गढ़ी यासीन जे हिकु ख़ानगी जॻह मां बाज़ियाब थी चुकियूं आहिनि, कोर्ट सॻोरी रिकवर करायूं आहिनि। जॾहिं त 22 औरतुनि जे हवाले सां जेके पुलिस तहवील में मुबैना तौर ते पुलिस जी ग़ैरक़ानूनी तहवील में मौजूदु हुयूं, उन हवाले सां कुझु ॿियूं ख़बरूं आहिनि। मूंसां गॾु शिकारपुर सां तालुक़ु रखंदड़ आवाज़ TV जो रिपोर्टर रशीद
जामड़ो टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। रशीद, हीअ जेका बदमनी वारी सूरत हाल ताज़ो पैदा थी आहे शिकारपुर में, जीअं मूं इंट्रो में ॿुधायो पिए त इन खां पहिरियां पुलिस वटि इहो वॾो उज़ुर हूंदो हो जेको बार बार मीडिया खे ॿुधायो वेंदो हूंदो हो त माण्हू पाण हिरखिजी औरताणे आवाज़ ते अची कचे में पहुचनि था। हीअ त ॾोहारियुनि जा टोला पंहिंजी ठिकाणनि मां, पंहिंजी पनाहगाहुनि मां हथियारबंद थी ॿाहिरि निकिरी अचनि था ऐं रस्तनि दगनि घटनि ते रोडनि ते गाॾियूं रोके माण्हुनि खे अगवा करे वञनि पिया। पुलिस छा पई करे हिन समूरी सूरत हाल में रशीद? पहिरियां त शिकारपुर ज़िले जी जेका अमन अमान जेका सूरत हाल हुई उन में औरताणे आवाज़ में हिरखिजी अगवा बराए ताउन जो जेको सिलसिलो हुयो तमामु वधीक हुयो ऐं उन खां पोइ SSP शिकारपुर तनवीर हुसैन चुनियो अंदरि कचे जे अंदरि जेके पुलिस जूं पिकटूं त क़ाइमु कयूं। हुन खां पोइ हुतां जा जेके धाड़ेल आहिनि उनजो रद्दअमल जेको जेका रद्दअमल ॾेखारण खां पोइ हू रोडनि ते निकिरी आया। रोडनि ते निकिरण खां पोइ ही जेके पहिरियां त हिकिड़ो औरताणे आवाज़ में हिरखिजी हिकिड़ो माना माण्हुनि खे मुहालते में घुराइण, पोइ हुननि जी हिदा दिलेरी हू रोडनि ते निकिरी आया जेको रोडनि तां ऐं घरनि तां, जीअं मां पाण ॻाल्हि करे वियो सवेर त 4 ॼणा जेके आहिनि जेके मग़वी आहिनि हिन वक़्तु उहे धाड़ेलनि जे चंबे हेठि आहिनि, जंहिंमें गुज़िरियल रमज़ान शरीफ़ में फैज़ू थाणे जी हद में बिल्कुलु बिल्कुलु रशीद, ही जेको जीअं तव्हां चओ पिया त SSP तनवीर हुसैन तुनियो साहिबु जंहिंखे स्पेशली टास्क ॾेई मुश्ताक महर साहिबु जेको अॻूणो IG हुयो सिंध जो, उन या सिंध सरकार शिकारपुर ज़िले में इन बुनियाद ते मुक़ररु कयो त हू सुठो ऑफिसर आहे, हू वेंदो शिकारपुर में डिलीवर कंदो, छाकाणि त हीउ जेको शिकारपुर डिस्ट्रिक्ट आहे उहो लाॻीतो सालनि खां वठी बदमनी जे हिन अज़ाब खे भोॻे पियो ऐं बदकिस्मती इहा आहे त इहो डिस्ट्रिक्ट अॻूणे IG सिंध पुलिस मुश्ताक महर साहिब जो होम डिस्ट्रिक्ट हुयो। यानी मुश्ताक महर साहिबु जेको सिंध जो IG हुयो उहो इन ज़िले में पैदा थियो, वॾो थियो। उन ज़िले जी इहा हालत हुई जो बदमनी जी बाहि में भड़कियो थिए। उन ज़िले में तनवीर तुनियो साहिबु आयो, मुक़ररु थियो, हुन रुगो पिकटूं लॻायूं कचे में, उन जे रिएक्शन में ॾोहारियुनि हिरखाए औरताणे आवाज़ ते माण्हू अगवा करण बजाए जीअं तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु कयो दीदा दिलेरी सां रोडनि रस्तनि घटनि घेड़नि ते अची माण्हू अगवा करणु शुरू कया आहिनि। इन समूरी सूरत हाल में पुलिस जी कहिड़ी स्ट्रेटजी आहे? पुलिस पंहिंजी परफॉर्मेंस कीअं पई ॾेखारे ऐं छो धाड़ेलनि खे एतिरी ज़रूरत आहे जो धाड़ेल पुलिस खे स्टेट खे पंहिंजो रिएक्शन पिया ॾेखारनि ऐं रद्दअमल ज़ाहिर पिया करनि? कहिड़ी अहिड़ी वॾी कार्रवाई कई आहे रशीद पुलिस जंहिं ते धाड़ेल ॾमिरियल आहिनि पुलिस जे ख़िलाफ़? राज़ी, बिल्कुलु अवां सही चयो वियो। हिकु त पहिरीं पाण इहा ॻाल्हि कंदासीं त सिंध हुकूमत पारां असांजी जेका सिंध पुलिस आहे उन वटि को बि अहिड़ो वेपन कोन्हे को, हिकु इहा ॻाल्हि। ऐं ॿिए नंबर ते ही SSP शिकारपुर जंहिं हवाले सां जेको असांजे IG सिंध जो ज़िलो हुयो ऐं हिन वक़्तु बि जेको आहे त हू जेको ज़िलो हुयो ऐं SSP तनवीर हुसैन तुनियो खे इन बुनियाद ते मोकिलियो वियो त हू सिंध जो हिकिड़ो नाले वारो SSP आहे, पर बजाए हुन जेका पंहिंजी जेको पुलिस जी जेका रिट आहे उनखे मज़बूत करण जे लाइ अंदरि कार्रवायूं करण जे लाइ, पर अंदरि जेके ॾोहारी हुया ऐं उन्हनि खे पाण में वेढ़ायो वियो ऐं वेढ़ाइण खां पोइ उन्हनि में धाड़ेलनि में पाण में इख़्तिलाफ़ पइजी विया, धड़ेबंदी थी वई। पोइ उहा उन्हनि खे पुलिस जी हिकमत अमली चइजे या पुलिस पारां पंहिंजो पुलिस जो नुक़सानु घटि कराइण लाइ अहिड़ी हिकमत अमली जोड़ी वई जो तव्हांजे ॾोहारियुनि खे पाण में वेढ़ायो वियो। वेढ़ाइण खां पोइ बि जेको आहे त पुलिस जो बि नुक़सानु थियो, जंहिंमें 5-6 ॼणा जेके पुलिस एहलकार ऐं पुलिस ऑफिसर जेके शहीद थी विया। पर हिन वक़्तु बि SSP शिकारपुर 4 माण्हुनि खे बाज़ाब करण ताईं बिल्कुलु नाकाम वियो आहे जो उतां जे वारसनि पूरे पंहिंजे इलाइक़े में आहे सोशल मीडिया जे ज़रिए त हिकिड़ो ऐं चंदो गॾु करे असांखे जेको आहे धाड़े असांखे रशीद, आख़िरी सुवाल जो मां चाहींदुसि तव्हां मुख़्तसिर जवाबु ॾियो छाकाणि त पाण वक़्तु तमामु महदूदु आहे। तव्हां असांखे हिन ॻाल्हि ते को बि एतिराज़ु न आहे त तनवीर हुसैन तुनियो साहिब खे सिंध पुलिस जो सुठो ऑफिसर करे लिखियो वञे, पर पाण त हिते कंदासीं हुनजी कारकर्दगी जी तक तौरु हू केतिरे अरसे खां वठी शिकारपुर ज़िले अंदरि मौजूदु आहे। उन ज़िले अंदरि
स्ट्रेटजी कहिड़ी आहे पुलिस जी, ऑपरेशन पुलिस कहिड़ो कयो आहे। ख़बरूं ऐं अफ़वाह इहे पिया हलनि त जेके 22 औरतूं पुलिस धाड़ेलनि सां मुबैना ताल्लुक़ या मिटी माइटी या उन्हनि जी कम्यूनिटी सां ताल्लुक़ जे बुनियाद ते ग़ैर क़ानूनी हिरासत में वठी पंहिंजी तहवील में रखियूं, उन जे रिएक्शन में ॾोहारिन इहे अणतस्दीक थियल इतला आहिनि त नापरकोट थाणे जे 4 पुलिस अहलकारनि खे यरग़माल बणाइण जी जुरत कई, जंहिंखां पोइ पुलिस मुबैना तौर ते उन सां डील कई आहे जंहिंजो पाण वटि सबूत न आहे या जंहिंखे पुलिस ओन न पई करे। हिन क़िस्म जी जेकॾहिं एनवायरमेंट शिकारपुर ज़िले अंदरि अॼु बि आहे रशीद, जीअं तव्हां ॿुधायो पिया त शिकारपुर ज़िलो माज़ी अंदरि न रुॻो अगवा जी इंडस्ट्री रहियो आहे जेको अॼु बि नज़र अचे पियो, पर ख़ुदि पुलिस डिपार्टमेंट लाइ पुलिस जे ऑफिसर्स ऐं जवाननि जे लाइ बि मक़तल गाह रहियो आहे। त छा पुलिस जी परफॉर्मेंस कहिड़ी आहे जेका पाण हिते वेही बयानु करियूं रशीद? बिल्कुलु गाज़ी, मां सही ॻाल्हि कई। SSP तनवीर सिंधुनियो ऑपरेशन त कयो पर ॾोहारनि ताईं त न पहुची सघियो, पर उतां जी मुख़्तलिफ़ कम्यूनिटियुनि सां जेके वास्तो रखंदड़ हुयो उते ॻोठ में औरतुनि खे 26 औरतूं जेके हुयूं उन्हनि खे पंहिंजी हिरासत में रखियो ऐं जंहिंखां पोइ हुननि जे वारसनि गड़ियासीन जी अदालत सां रुजू कयो। जंहिं अदालती छापे बैदि गड़ियासीन मां जेको अदालती छापे 4 औरतूं जेके उहे अदालत बाज़ियाब करायूं। बाक़ी 22 औरतूं जेके आहिनि उहे पुलिस जेके त उन्हनि जी का ज़ाहिरी तरह सरकारी तरह त काई बि निशानदेही या ज़ाहिर रिपोर्ट पई अचे, पर इलाइक़े जा चोबोल ऐं उते जेके ॻाल्हियूं ऐं उते जेके ज़रिया हुआ उन्हनि जो इहो चवणु हो त ॾोहारिन SSP शिकारपुर जे अॻियां मौक़ुफ़ रखियो त 22 औरतूं असांजो आज़ादु कयो, न त ॿी सूरत में असीं उहो नुक़सानु कंदासीं। नुक़सान जे एवज़ उतां जा कचे जा जेके ॾोहारी आहिनि नापरकोट जेको पुलिस पिकेट आहे उतां 4 पुलिस अहलकारनि खे यरग़माल बणाए अगवा करे वियो ऐं जंहिं पासे 24 कलाकनि जे अंदरि जेका उहा राजूनी डील थी आहे, जेके तो ज़रिया ॿुधाइनि पिया असांखे जेका मालूमात मिली आहे ऐं उहे 4 पुलिस अहलकार जेके वापसि थिया ऐं जेके 22 औरतूं हुयूं उहे जेके उतां वारसनि वॾी महिरबानी अव्हां जी रशीद जामो साहब। अपडेट कयो व्यूअर्स, ही अफ़वाह आहिनि जेके शिकारपुर ज़िले अंदरि हलनि पिया त धाड़ेलनि जी ॾोहारिन जी न रुॻो एॾी जुरत थी वई आहे अॼोकी डेट में जो हू हाईवेज़ तां अची करे गाॾियुनि खे ट्रकुनि खे रोके माण्हू अगवा करनि पिया, तरावीहूं पढ़ाए वापसि वरंदड़ पेश इमामनि खे मौलवियुनि खे अगवा करनि पिया। पर इलाइक़े में इहे अफ़वाह आहिनि जेके अणतस्दीक थियल आहिनि त ॾोहारी हाणे पुलिस चौकियुनि ते मौजूदु अहलकारनि खे बि अगवा करे ऐं पुलिस सां ॻुझी डील करण जी जुरत करे रहिया आहिनि, जॾहिं त जेको पुलिस जो बज़ाहिर लीगल एक्शन नज़र अचणु खपे पाण खे उहो नज़र न पियो अचे। इतला अफ़वाह ऐं अणतस्दीक थियल ख़बरूं इहे आहिनि त पुलिस ॾोहारियुनि सां ताल्लुक़ जे बुनियाद ते मुबैना तौर ते 26 औरतूं हिरासत में वठे पई, जेको ख़ालिसतन ग़ैर क़ानूनी ऐं ग़ैर आइनी अमल आहे। पुलिस जेकॾहिं शिकारपुर पुलिस या कंहिं बि ज़िले जो सुठो पुलिस ऑफिसर ॾोहारियुनि वटि कानून जी रिट इस्टेब्लिश करण बजाए, स्टेट जी रिट इस्टेब्लिश करण बजाए ॾोहारियुनि अंदरि टोला क़ाइमु कंदो या हिकिड़ी धुर सां राब्ते में हूंदो, ॿी धुर खे नुक़सानु ॾियारण जी कोशिशि कंदो त इहा बदकिस्मती आहे। इहा 30 साल 40 साल पुराणी पुलिसिंग आहे जेका अॼु बि जंहिंखे अप्लाए कयो वञे पियो ऐं इन पुलिसिंग जो इहो नतीजो आहे जो अॼु शिकारपुर ज़िले अंदरि 4 यरग़माली मौजूदु आहिनि जंहिं जा वारिस दर दर ते ॿाकारींदा वतन पिया ऐं उन्हनि मुग़विन मां 2 मौलवियुनि जी जेका वीडियो आहे उहा इंतिहाई तकलीफ़ ॾींदड़ वीडियो आहे, उहा सोशल मीडिया ते वायरल थिए पई। स्टेट जी रिट पुलिस जी परफॉर्मेंस असांखे किथे बि नज़र कोन पई अचे, इंतिहाई तकलीफ़ ॾींदड़ ॻाल्हि आहे। असां उमेद करे सघूं था त सिंध पुलिस में को अहिड़ो सुठो ऑफिसर हुजे जेको हीअ धाड़ेल गर्दी आहे, जेको हीअ ॾहकाव आहे, जेका हीअ इलाइक़े में दहशत आहे, आम माण्हुनि जी हिन ज़िले जी सूबे जी हिन धाड़ेल गर्दी वारे अज़ाब मां प्रॉपर पुलिसिंग वसीले जान छॾाए। व्यूअर्स, वक़्तु थिए पियो ब्रेक जो, ब्रेक खां पोइ पाण वापसि ईंदासीं ऐं ज़िक्र रहंदो बदमनी जो। हीअ जेका क़बाइली दहशतगर्दी आहे तव्हांजे साम्हूं रखंदासीं।